स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। बहन जी। हवे। तो ये कोई पहला रे समय री बात है। हवे। अपने अठे राजा वीर विक्रमादित्य। हवे। तो पराया दुख रा काटण आळा, बे कहूं करता कि पराया दुख नी होतो तो बे जको निवारण करता। हवे सा। तो यूं करतो करतो वा सरसा है जको स्वर्ग लोक में पहुंची। हवे। सरसा स्वर्ग लोक में पहुंची जणो हमें और देवता विचार कीनो कि भाई एड़ो वीर विक्रमादित्य राजा न्याव करे तो आपणे करावणो। हवे। जणो नवग्रह। हवे। शनि, शुक्र, जको सूरज, होम, गुरु, बृहस्पति, हैंग देवता जका है। इंदर री सभा जोड़ी, इंदर कने गया, इंदर कह्यो, भाई, अण चीज रो मने ध्यान है नी। हवे। जणो तो के मोरे ए हमें के हूँ मोटो, ओ के हूँ मोटो, ओ के हूँ मोटो, हमें उण राहु के हूँ मोटो, जको है, जको देवता है, जको नवग्रह के। हवे। नवग्रह हैंग के ओ हूँ मोटो, ओ के हूँ मोटो, ओ के हूँ मोटो, जणो हमें ये मोटो मोटो करता करता जको उज्जैनी शहर आया रा। हवे। उज्जैन रो राजा वीर विक्रमादित्य है जको आप जो सभा जोड़ी। हवे। सभा जोड़ी जण टेम रे मो ए देवता नवग्रह आन तैयार होया। अरे। जणो वीर विक्रमादित्य बोने आसण लगा दिया। हवे। आसण दिया ने बोने कहे, पधारो भाई देवता, आज है जको मारे तक आज मारी आज को राजधानी पावन कीनी, पधारो। हवे। जण टेम रे मो शनि जी महाराज बोलिया। अरे। के मैं तो है जो कोई काम आया हूँ। हवे। आप है जको के कोई दुख निवारण करो। हवे। तो मोरे ये कोई लड़ाई पड़ोड़ी है। अरे। इने मोरे न्याव करणो है। हवे सा। जणो वीर विक्रमादित्य गादी माथे बैठन बोने कह्यो, भाई, ए थे नवग्रह आप आप रा शस्त्र लावो। हवे। आप आप रा शस्त्र लावो, जको शस्त्र रे जरिए पार करो। अरे। तो हमें किन्ने आप रे किन्ने सोंदी रो शस्त्र हो, किन्ने लोहा रो हो, किन्ने ये जको हेम रो हो, किन्ने रूपे रो हो, किन्ने ये जको तोंबे रो हो, किन्ने पीतल रो हो, जो आप आप रा शस्त्र बे, जको आप रा वर बे आप लाया। हवे। तो बे नवग्रह है जको भेळी होन लेन आया, आप आप रा शस्त्र लाया, जण टेम रे मो है जको बण, जो उण राजा वीर विक्रमादित्य बा कीमत करी। अरे। के भाई, होने रो भाव हल्लो है, सोंदी रो थोड़ो कम है, तोंबे रो थोड़ो कम है, सोंदी हूँ पीतल, तोंबे हूँ पीतल कम है, इयो करता करता कोसी कम है, बो इयो बे, उणो है जको लोखंड है, वो भाव कम है। हवे। तो बण आप है जको उण राजा बण जको भाव रे हिसाब हूँ ध्यान लगा। अरे। एन उणी है जको उणे जरिए राजा कह्यो भाई, ओ है जको लोखंड नो इस आसण है शनि जी महाराज रे। अरे। तो अणमें छोटा शनि जी महाराज है के? हवे सा। वाह भाई, छोटा शनि जी महाराज कह्या, हवे। जणो है जको हैंग देवता आप नरभे हो, उठ रवाने हो गया। अरे। शनि जी महाराज कई चीज तो बैठा रिया। अरे। एन बाद में है जको शनि जी महाराज रवाने तो हो गया। हवे। शनि जी महाराज विचार तो कर लियो कि भाई, आपो कने राजा तो आ बात है जको लोखंड हिसाब कीनी है, खैर राजा कर दी तो ध्यान ही कोनी, आपने कोई बात कोनी। हवे। तो धके गया देवता अपमान कर दियो शनि जी महाराज रो। अरे। शनि जी महाराज ने कह्यो कि बस, थे कि मैं तो थाने मोटा लेखिया। अरे। थे मैं थाने मोटा लेखिया, आप रो जको आप छोटा ही छो मारे होंगे। हवे सा। शनि जी महाराज ने री आगी। अरे। शनि जी महाराज कोप में आप रे, शनि जी महाराज सूर्य पुत्र बधे। अरे। शनि जी महाराज सूर्य पुत्र बधे, आप लोक में गया परा। हवे। आपरा शनि जी महाराज ने आप जो बीजोड़े दिन हवार रो बेगा जो घोड़ा रा बोपारी बणिया। अरे। घोड़ा रा बोपारी बणिया शनि जी महाराज जो बा घोड़ा लेन आप जको आया रा उज्जैनी में। अरे सा। तो उज्जैनी जण पहला है जको पहला रे समय एक दरवाजो राखता, गेट सारोड़ो राखता, क्यों राखता के चोर चकारी घणी होती। हवे। तो उण हिसाब हूँ वो एक गेट हो मोटो, मेन गेट हो। हवे। मेन गेट रे आगे जो तंबू ताण शनि जी महाराज रात रा ढाळो कर लियो। हवे। हवार राजा रा कोई मंत्री संतरी है जको कोई निपटण ने आपरो काम काज नतिया नेम करने गया। अरे। जण टेम में जको सेत वसेत घोड़ा। हवे। जको आगरी पसाड़ी दीवड़ी, एक दूजे आले आले दो ही घोड़ा। अरे। तो जान राजा ने बात कीनी। अरे। के राजा, के राते के ओमने के घोड़ों रो बोपारी उतरियो है। हवे। एन ओमने को तंबू ताड़ोड़ो है, ने गेट रे माथे ही घोड़ा हागेड़ा आया है। अरे। जण टेम रे मो तो राजा कह्यो, भाई, एड़ो वे तो घोड़ा हालो, अब देखो। हवे। तो आप उठो कसड़ी में उठ गया उठे घोड़ों रे होणी कने। हवे। बोपारी कने गया, बोपारी ने पूछ्यो, भाई, घोड़ा बिकाऊ है? हवे। तो के भाई, घोड़ा तो बिकाऊ, राखे कुण? तो के राखे तो के घोड़ो तो है कोई वीर विक्रमादित्य ले जाऊं मूं तो के। अरे। बीजो घोड़ो राखणी कोई है नहीं, मारो घोड़ो है। हवे सा। इने माथे के काठी कोई कर नहीं सके, काठी करे तो वीर विक्रमादित्य करे के। हवे। तो हमें उनके पाड़ला संतरी बोलिया, हवे। ए है जको वीर विक्रमादित्य है। हवे सा। तो के खमा घणी। हवे। आप है जको आपरे पास तो घोड़ो तो लायो हूँ, तो मैं तो मने ठा नहीं हो कि आई भाई वीर विक्रमादित्य उजनी शहर ओई है, मने ध्यान को। हवे सा। आप है जको वो घोड़ो है जको आगरी पसाड़ दीवड़ी, घोड़ो खोलान बारे लायो। अरे। बारे लान पछे कहे, बोले भाई, हंज करो। तो घोड़ो रो होणी हंज करने वास्ते गयो तो घोड़े हंज माथे करायो कोई। अरे। जणो उण व्यापारी कह्यो कि घोड़ो हंज, तो के भाई, इनमें तो हंज ही करे तो काठी आप करे माथे तो वीर विक्रमादित्य कर सके, बीजो कोई नहीं कर सके। बीजो कोई नहीं कर सके। जणो हमें वीर विक्रमादित्य गया, जको जान घोड़े ने हाथ फेरियो, घोड़ो ऊभो रियो। हवे। ने घोड़े रे माथे काठी करी। हवे। एन वीर विक्रमादित्य कह्यो कि ए वाह होणी, वाह व्यापारी, थू किती बात करे हो। हवे। ओ तो घोड़ो बापड़ो गा जड़ो है। हवे सा, हाव हेणो। ओ तो हाव हेणो घोड़ो है। हवे। एन किती बात करे हो तू? अरे सा। तो के सा, मैं तो ले जायो, आपरे वास्ते लायो घोड़ो भाई, मारे तो है जको घरे है जको अण घोड़े ने दूध हिंसायोड़ो, दूध पायोड़ो। अरे। एन घी हिंसा ने जको घोड़े रे तो मारे तैयार करोड़ो है, पण आप है जको घोड़ो तो आपरे जोगो ही है, मैं तो लायो तो ही है। अरे। ठीक है, घोड़े माथे असवार होवो ठा पड़े। अरे। हमें वीर विक्रमादित्य राजा है जको घोड़े रे माथे असवार होया है। हवे। एन व्यापारी ने कह्यो, थोड़ी बहुत घोड़ो दौड़ा ना रोके। हवे। तो के भले ही दौड़ावो ने के। अरे सा। ना घणी मोटी परत में पड़ी गई। हाँ। हमें राजा घोड़े असवार हो, घोड़े री लगाम में जको राजा हाथ में झाल रवानो कियो है। अरे। तो घोड़ो जको धीरे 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 घोड़ो है जको रवानो होयो, जको ज्यों ऊपर ढूको। अरे। घोड़ो उपड़तो, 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 उपड़तो खासी भोंक गयो, राजधानी छोड़ी अन घोड़ो तैर है जको ऊंसो उड़न ढूको। अरे। पहला जमी माथे बेहो। अरे। अन पछे है जको जमी अधर बेवण ढूको। अरे। इयो करतो करतो घोड़ो है जको आकाश में चढ़ गयो। अरे सा। घोड़ो आकाश रे में चढ़े जण टेम रे में राजा रे जको आप है जको आपरी राजधानी बीजी हैंग भूल गया। हवे। दिशा भ्रमित होगी। अरे सा। दिशा रो कोई राजा ने ध्यान ही नहीं पड़े कि आपणो उजनी शहर है कठी ने। हवे। चार दस हरीकी, कोई पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण ठा ही नहीं पड़े। हवे। तो घोड़ो हालतो, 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 हालतो उजाड़ बन आई, कोई उठे कोई मनुष्य रो मुंडो देखण नहीं, नहीं। हवे। एन नी कोई है जको ठा पड़े कि नहीं। हवे। उठे जान घोड़ो है जको नीचे उतरियो। हवे। घोड़ो नीचे उतरियो, राजा है जको काया हो गया घोड़े हूँ, राजा देखो नीचे उतरिया है। अरे। एन राजा है जो नीचे उतरे विचार कियो, भाई, वहां पे दरखत गहरो हो, मैं दिया दरखत सियां जावां पर घोड़ो ही सियां लावां रो। अरे सा। आप राजा लारे पास फोरी, घोड़ो उठे हो ही नहीं। हवे। घोड़ो तो है जो अंतर्ध्यान हो गयो। हवे, गायब हो गयो। घोड़ो अंतर्ध्यान हो गयो, घोड़ो है जको उठे हो नहीं। हवे। एन आकाशवाणी हुई। अरे सा। के राजन, मारो नाम शनि है। हवे। आप है जो तू मने छोटो कहतो। अरे। हमें छोटो हूँ बड़ो के थारो के उजनी शहर कठे आयो के? हवे सा। अन राजा ने याद आई, ओहो, काले हवारा न्याव कियो। अरे। एन शनि जी महाराज कोप गया। हवे सा। ठीक है। राजा ने विचार कियो भाई, घोड़ो आकाश में मसड़ियो जो ठा थोड़ो पण ढूको। हवे। पण तोई बराबर ठा पड़ियो कोई घोड़ो हागेड़ो है। अरे सा। पण शनि जी महाराज वो जको वो राजा ने कह्यो नी। अरे। तो राजा ने ठा पड़ियो। हवे सा। हमें उठूं राजा ने तरस लागी। अरे। तो पोणी देखणे नी। अरे। आ है जको जेठ बैसाख रो महीनो। अरे। तो तावड़ी री धूप पड़े, राजा रे कदे है जको तावड़े रो कदे फरोड़ो वे कोम पड़ियो नी। हवे। अन राजा है जको कायला पड़ गया। अन राजा है जको थोड़ा हरकता हरकता गया एक वरड़े हेठे। हवे। तो राजा तर मरे जको राजा रो जको प्राण निकले। हवे। यूं करता करता राजा उठे बैठा है, राजा देख्यो भाई आज मौत तो अपने आ गई। हवे सा। तो एक संत जी महाराज विचार कियो भई राजा ने कष्ट देणी है। हवे। एन अपणे राजा ने जो मारणा नहीं है। हवे। परीक्षा लेणी राजा कितना। राजा री जको परीक्षा लो, राजा कड़ा है। हवे। जण टेम रे मो है जको आप है जको एक देवासी रो बे कीनो है। अरे। एन कने 40-50 होंडियों लीवड़ी। हवे। एन एक है जो दीवड़ी बड़ी भरी है पोणी हूँ। अरे। एन बीर बीर के दरखत रे हेठे जो बैठा है नी। हवे। उणे कने वो निकलिया। अरे सा। कने वो निकलिया, राजा रा पग वाजता हुणिया, बोलीजे नी। अरे। एन राजा बैठो होयो, विचार कियो कि राजा बैठो तो होयो, हुणे तो कोने तो हुणे। हवे। जण टेम रे में भगवान है जको संत जी महाराज पूछ्यो। हवे। भाई अठे कुण आदमी है? हवे। तो राजा भूख मोंडी। हवे। राजा यूं कहे, पोणी पीणो तरो मरो भूख मोंडी। जण टेम रे में उण कहे, भाई मारे तो भाई होंडियों चरणे जाए आगी। हवे। एक दीवड़ी भरोड़ी है, पोणी री व्यवस्था अठे है कोनी। हवे सा। तो यूं है जो राजा है जो हाथ जोड़िया। हवे। हाथ जोड़िया जण टेम रे में उण संत जी महाराज राई के वेश में हा। हाँ। तो है जको हाथ जोड़े ने भूख मंडाई। अरे। एन दीवड़ी रो मुंडो खोलियो, जो थेट पोणी राजा रे पेट में पूगो। हवे। एन दीवड़ी बंद कर दी। अरे। राजा देखियो भाई, हमें थोड़ो बंद कीनी, हमें उणे जो वो पोणी पेट में गयो, होश आयो। हवे। होश आयो, राजा कह्यो कि धन्यवाद। हवे। तर तो को मटी नी। पण राजा कहे, तर रो भी राजा कह्यो कईं नी। अरे। राजा कहे धन्यवाद। हवे। संत जी महाराज विचार कियो, राजा तो सत तो अजे को छोड़ियो। अरे। तो राजा दिशा भ्रमित होगी, जो कोई दिशा रो ठा नहीं पड़े, नेड़ो कोई हमें आज हमें कटई अंधारी रात वे, कटई सोनणो दीखतो वे तो ठा पड़े, उठे मिनख है। हवे। नहीं जणो जो कोई आगे देश में जाओ, जणो सूरज दिन कठे नहीं उगे, रात कठे नहीं पड़े, उन्हें कोई ध्यान नहीं रहे। अरे सा। तो राजा उण दरखत रे हेठे पड़िया रिया। हवे। हुता ही रिया, पड़िया ही रिया, बैठा होया, पण वो कोई दशा रो ठा नहीं पड़े। हवे। हमें राजा दन उगो, पीली परभात हुई है, राजा ने होश आयो। हवे। हाँ भाई, ठाड़ी वेळा अठे तो बैठो कईं वे को। हवे। राजा ओटो में जको हुया रवाने। अरे। परभात रा रवाने हुया जको। तो जणा जरूर 10 कोस हालिया दन सड़ियो जड़े। अरे। 10 कोस इतरा हालिया, इतरा राजा हालिया, तावड़ियो तप गयो। तो अरे। पहरने मोजड़ियों बीजी कईं ही कोनी। हवे। क्यों घोड़े सड़े जण घोड़ो हालियो आकाश में। हवे। ते मोजड़ियों गिर गई पग में। हवे। संत जी महाराज रो कोप, ओटो मोजड़ियों कड़ा बीजा राजा कने कईं नहीं रिया। हवे सा। हमें उठूं राजा है 10 एक कोस हालिया उठे गया, राजा रे तो पासी है जो तावड़ तप गयो। अरे। एन भूख पण राजा ने लाग गई। हवे। एन संत जी महाराज विचार कीनो भाई राजा भूखा है। हवे। तो है जको ठाडी रोटी एक बनाई है आप बंसिया रूपी। अरे। देखत में ठाडी रोटी बंसिया रूपी दी है भाई, रोटी बाजरी री वेड़ दी है। हवे सा। तो जको रोटी है जको आपरे कने लीवड़ी कने होन और आप निकलिया ओटो चौधरी रो भेष कियो। अरे। एन राजा पूछे भाई कुण आदमी है? अरे। तो वो तो भाई चौधरी। हवे सा। तो के आप कुण हो? हवे। के मूं तो कोई बेहतवान हूँ। अरे। एन मारे कोई है जको एड़ो दिशा भरमित होगी। हवे। आयो कईं को मोन में कोई ठा नहीं पड़े। हवे सा। एन मूं तो है जको ठा पड़े कोनी, मने तो तर लागी है। हवे। तो के तर लागी, भूख लागी है? हवे सा। तो के भूख तो मरो कोनी, तर तो लागी है। अरे। वे भाई आन ऊभा, हमासार बीजा पूछिया, होयो कीकर, कीकर नी, तो राजा कहे नी। अरे। राजा ने पूछे कि हैंग बात बताओ। अरे। राजा बा ही जकी हकीकत बताई। हाँ। बताई न के वा भाई बने जको तो के हूँ मार पुण लेन आऊँ रो। हाँ। तो डोकरो तो मैं संत जी महाराज कोई लार लपाए, बा राजा बात करतो को राजा ने झेर आई है, पाणी लान तैयार कर दी। हाँ। तो बा जको बेडकी भरोड़ी पाड़ मेली के लो सा पाणी पियो। हाँ। राजा पाणी पियो। हाँ। एन तो कहा रोटी खाओ के नरणा हो लागे। हाँ। तो राजा ने ठा नी पड़ियो कि संत जी महाराज आप है। हाँ। तो बा रोटी जीमी। अरे। रोटी जीमी, वो पाणी पियो, उन राजा ने ये एकदम दिमाग में आई। हाँ। ओहो, रोटी तो बताओ ठाडी, रोटी तो पेट में गी जको, पण रोटी पेट में जाणे राजा दिशा बीजी भरमी थी जकी हैंग मिट गई। हाँ। हमें राजा हालणी आसंग पड़ी। हाँ। राजा है जो वो तो रोटी जीमा जीमूं रिया, उठूं वो कोई चौधरी हो, कोई संत जी है। हाँ। एकदम में जो बा बेडकी भरोड़ी पाणी री बा ई अंतर ध्यान। सब उठे मिट मिटा ने राजा हो एकलो ही बैठो। हमें अठी हूँ जको रजकपुर शहर हो। तो 70-80 कोस छेटी हो। तो रजकपुर रे मो, तो हमें जोधपुर आपणे छेटी है, तो जड़े थेट पाकिस्तान रे होंदे करने आपणे जोधपुर भरी तो हासल। ज्यों बे जको बीजे राज्य हूँ रजकपुर में हासल लेन जावे गाडा भरोड़ा। बोरा गाडा धकिया हमें तो के भाई एक आदमी माथे चढ़ोड़ो तो गाडो माथे तो उठे कोण, संत जी महाराज हागे ही है। तो राजा बैठा जड़े वो गाडो पाड़ो निकलियो, पूछ्यो को कुण आदमी है भाई गाडे आलो? के ओ तो भाई हूँ तो के जको खेडूत हूँ, रजकपुर जाऊँ हासल पुगावण वास्ते। तो राजा रे रजकपुर रो नाम तो हैंग हुणोड़ो, तो देखोड़ो भी हो। अन भाई रजकपुर री राजधानी घणी मोटी है, जको हासल पुराणे जाता होई। तो के राजा रे नियम हो के भाई कहे बगैर चढ़ता कोनी। तो राजा ही रवाना होया कि मारे ही हाथ वे पर थोड़ा हालो। थोड़ी बहुत हालिया, खासी बहुत हालिया, हमें वो संत जी महाराज वे खेडूत बणोड़ा, बळद जोतोड़ा माथे भरोड़ी मोदो, मोदो हमें कोनी, राजा ने दिए। गाडे माथे भार घणो है, बात करे के मोटी थने साड़त माथे तो ही साड़े, अण माथे भार घणो गाडे माथे। एन गाडो मारे उलाळ। थोने बेवणो तो हूँ के उतरूं तो गाडो उलळ जावे। हमें वो यूं कहे एन गाडो सेको सेको हाले। तो राजा कई बहुत हालिया, तावड़ तप गयो, पग बळण ढूक गया। तो पगों रे साला हो गया। अन राजा रे धूप तप गयो, तावड़ो राजा हालीजे नी। एन हमें राजा जको पग रे वाटिये वाटिये जावे, दरक दरक आवे, ज्यों सियां में जावे, पासा ऊभा रे, भड़े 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 पे। संत जी महाराज विचार कियो के मैं कहूँ तो परो। तो के भाई, अण माथे आवरो के गाडे रे के, पग घणा बळे। तो के आपरी आज्ञा बताऊं नी, तो बळद माथे भार घणो भरोड़ो हूँ, आऊं कीकर? तो के थोई आवरो, बळद हेंठा घणा ही है। वो भाई राजा ने साड़ दिया गाडे माथे। राजा ने गाडे माथे साड़ दिया। वा उण कह्यो के तो थे के धोरे बह जाओ। अन मारे के थोड़ो काम है, थोड़ी बहुत हालो तो हूँ थोड़ो जान आऊंगे। अरे। तो कोई पाणी पेशाब रो कह्यो संत जी महाराज। तो वो जको खेडूत उतर गयो। अरे। राजा ने धोरे बेवण दिए। अरे। राजा बळद हाल बोगरिया सेका सेका, राजा तो लारे पालो फरे, अजे भाई आयो कोनी, बळद सेका घणा पे, वो कोई पाणी पेशाब करने गयो, अजे पुगो कोनी, अजे पुगो कोनी। तो है जको बळद सेका ऊभा रहे नी। अरे। राजा वो मन में विचार करे न होच करे, मोटी आदमी लार रह गयो, बळद वो जहाँ राह झाले बळद सेका पे। अरे। राजा देखियो, आपणे को संत जी महाराज कोपड़ा है, बळदों राह छोड़ो के। अरे। तो बळदों री राह रे हाथ नी दे, बळद बे होळे। अरे। बळदों री राह रे हाथ दे के बळद बे सेका। सेका। तो खेडूत तो वो तो आयो ही कोनी। अरे। एन रजकपुर ठेठ पहुंच गया राजा वीर विक्रमादित्य। अरे। रजकपुर पहुंचिया उठे जिण टेम रे मो बे धके जको रजकपुर रा संतरिया, कणवारिया हा, हवालदार हा, बे उठे गेट रे माथे ऊभा पूछे के कियो गाँव लायो भाई के आ मोद? अरे। तो राजा केवण ने खपिया जिण टेम रे मो संत जी महाराज जबान पकड़ ली। अरे। हमें राजा विचार करे। अरे। राजा वो यूं करे, राजा के, वो के कठूं कठूं लायो, के कहणो हारे कोनी। हाँ, जीभ पकड़ीजी। जीभ पकड़ीजी, राजा ने याद आई कि मैं को कहूं। अरे। वे भाई, वो राजा वो मोत बोने हूंप दी। अरे। एन बे लेन गया। अरे। राजा ही उठे उदरिया भेळा भेळा गया। अरे। जान राजा, रजकपुर रो राजा जके ने कह्यो, सा मोद आई है, ए, ओ खेड़ूत है, बोलीजे कोनी, तो जो कईं के है कोनी। हाँ। वे भाई, बा मोद है जको आपरे बे वो खड़ी कीनी है। अरे। खड़ी करन राजा री कचेड़ी में बैठा। अरे। उठे बा मोद है जो अंतरध्यान होगी। बस। पाछी उठे जान जोवे जे उठे मोद ही कोनी। अरे। पाछा कोई वे उस राजा रा जको हलकारा गया उठे, दंग दिन के के जोड़ी ने बळद ने छोड़ोड़ा अठे, ने वो थैलो था कठे, वे कठे। हाँ। तो वो वीर विक्रमादित्य उठे बैठो। हाँ। उनने पूछे रे, थू भागतणी के कनी वो हो कोन, है कोन, गयो कठे ने, किन्नो होन की करो? हाँ। तो वो कहे कईं नी। अरे। तो उन्होंने कहे की करवो? हाँ। अने वीर विक्रमादित्य ने ठा पड़ गयो, संत जी महाराज रा, पुगठाया पुगे, संत जी महाराज पुगाया है। हाँ। तो वीर विक्रम संत जी महाराज ने दिल रे में याद करे, हे शनिदेव। अरे। मारे में भी कोई पड़े कणी पार जो, हे शनिदेव, शनिदेव, शनिदेव ही करे। हाँ। पण बारे आवाज नी काढे। हाँ सा। जणा तो बे पूछतो पूछतो हुआ, उण राजा पूछ्यो, भाई, आप है जको कुण हो? हाँ। एन मोद रो नी को तो ई को तो खरी। जणा उण वीर विक्रमादित्य कह्यो। अरे। के भाई, मोद तो आवे ही अणंग, हाँ, अठे खेतरा भरी सेठी ही। आवे। एन मूं तो पहली आयो जो ना, और मोद रो धणी है जो लारे रियो। अरे। वो तो पाणी पेशाब करने गयो, मने के थे ठाकरो, वो भाई फलाण जी, वो माथे के। आवे। थू भाई माथे बे। आवे। मूं तो भाई अठे माथे बेवणियो, मने हूँ अठे बैठो, वो लारे रियो जो पासो आयो कोनी, बळद तो भाई पहुंच गया। आवे। मोद किन्ने ही जावे ही, किन्ने ही आई, वो मने ध्यान है कोई नी। नी। आवे। मूं तो माथे बैठो, मने कोई मोद रो ठा ही नी। आई किए इलाके हूँ, एन ही किन्नी, किन्ने रजवाड़े जावे ही। आवे सा। अण बात रो मने ठा है कोई नी। नी। आवे सा। तो पूछे भाई आप हो कुण? हाँ। के भाई मारो नाम वीर जी है। आवे। एन मारे जो वीर जी हूँ मूं, मारे ही जो हूँ कोई नौकरी वास्ते आयो। आवे। नौकरी करणी मारे। अरे। तो भाई वीर जी नाम आपरो के हवे, तो के आप है जको कोई है जको राजधानी राजवाड़े रा हो, कोई गांवड़ियो गांव रा हो। हवे। तो सा गांव धणी रो बेटो हूँ, कोई राजधानी मारे कोई है कोनी। हवे सा। गांव धणी रो बेटो। हवे। ठीक है भाई। जणो जड़े उन्हें जको भागवान हेठो। अरे। हेठ ने बात कीनी। अरे। के मारी थारे तो हदा ही के मारे मुनीम राखणो, नौकर राखणो, मुनीम राखणो, नौकर राखणो, रोज ने बात करे। हवे। ए वीर जी। ए, आ जावड़ा। एन वीर जी ने थू राख ले। हवे। एन राजपूत है। हवे। एन ए थारे जको हेठो कह्यो। हवे। के भाई राखूं तो हूँ परा राजा। हवे। एन और ये जको पेट बीजी, तो के पेट बीजी और ये जो कोई चोरी शिकारी करे तो मने कहणो। हवे सा। तो वीर जी कहे, चोरी शिकारी हूँ करणी नी करूँ। हवे। मारे नौकरी करणी। हवे सा। ओ भाई उठो वीर जी ने हेठ ले गया। हवे। तो आपरे जको दुकान बता दी, आ हमने दुकान है। हवे। एन ओमने अठे व्यापार करणो है, आ ओमने अठे नौकरी करणी मारे तक। हाँ सा। तो भाई हेठो वीर जी ने जको ताला कुंजी हूंपन आप हेठ घरे गया आपरा। हवे। एन वीर जी दुकान पर बैठा है। अरे। एन ग्राहकी होण ढूकी जोरदार। अरे। तो हेठ हंजिया रा पासा आया। अरे। जण टेम रे हंजिया हेठ पासा आया, जान गल्लो हंभाळियो, गल्लो तो जो रुपयों भरोड़ो। हवे सा। हेठ विचार कीनो कि भाई गल्लो तो उम्र भी तो कोई नी। हवे। आज गल्लो तो अतरो की करो। हवे सा। हेठ रुपयों री थैली भरन गया घरे। हवे। बीजे दिन वीर जी पासा आया जको दुकान पर बैठ, बीजे दिन गल्लो तो उण हवायो होयो। हवे। इयो करतो करतो कई दिन बीता। हवे। एन एक दिन है जको वीर जी ने कह्यो हेठो। अरे। कि आज वीर जी रोटी घरे खान आओ रा। हवे। तो वा हेठोणी कहूँ के रोज रोज थे रोटी टिफिन ले जाओ, रोटी ठंडी करो, वीर जी ने घरे मेल दो। हवे सा। तो हेठ रोटी जीमन आया है। हवे। एन वीर जी ने जा रोटी जीमण घरे मेल दिया। तो वीर जी हमें है मैदान रोज जाणीता मनख, रोज रो गल्लो है जको लाख 1.25 लाख रो होवे। तो वीर जी री जको उठे कुण बहम करे? तो अड़ने जको हेठो रे जको हवेली रे मो है जको भोजनशाला हो, भोजनशाला रे मो जाजम बिछाई है। अरे। एन उठे जको आपरे जको डोडिया रे मो जाजम बिछा परी माथे पीढ़ो ढाळियो। अरे। एन थाळ बणा हेठोणी ने जको वीर जी ने जान हूंपियो है। अरे। आप वीर जी जीमो। हाँ। एन मूं है जको कोई हंदो हनो हंपाड़ो करूं, जो कपड़ा ही धोणा हूं जाऊं, आप ओलण पड़ो, आप जीमो। हाँ। तो वीर जी ने रोटी हाथ ने हेठोणी जी आपरो काम करने लागी है। हाँ। हेठोणी जी रो हार होमे जो खूंटी रे मो टेरोड़ो पड़्यो। हाँ। तो 900 रो हार हो, आज है जो वो हार कम कम तो बने 1.25 लाख हीरा बिरोड़ा। हाँ। अन 60 बर हार हो तो 60 तोळो रो। हाँ। तो उन्हें कहता 9 सेर हार। हाँ। तो हार खूंटी रे मो वो टेरोड़ो पड़्यो उठे, हमें उन खूंटी रे हार टेरोड़ो पहाड़े मोरियो रो चित्र। हाँ। पहाड़े मोरियो रो चित्र हो जको मोर है जको हमें एक बार ग्रास अड़ने तो उन्हें जो वीर जी री माथे मीट पड़ी है। अरे। ओके, आज हेठोणी जी हार मेल ने गया पर अठे ये विचार कियो। हाँ सा। अठीने पण मीट, एक मीट हुई है, अठीने जो मोर है जको ओ सीतर रो मोर बणियो है। हाँ। एन वीर जी एक मुरियो ग्रास लेन मुंडे में कियो है। हाँ। एन उण है जो एक नग है जको उण मोरिये, सीतर आळे मोरिये एक नग है जको मुंह काढ़ ने आप पेट में गड़ ली। हाँ सा। तो हमें वो वीर विक्रमादित्य है जको देखे। हाँ। तो वीर विक्रमादित्य बस जीम बोकरी आदमी हार है जको होळे होळे मोरियो गड़तो रियो। हाँ। तो यूं करता करता जीमण सळू कियो है। हाँ। एन वो हार है जको समाप्त कर दियो। दियो। हाँ सा। हमें वीर जी देखियो तो परो। हाँ। पण हमें वीर जी री हास कुण माने उठे? हाँ। भाई कह दे कि भाई चितरंग कोरोड़ो जको मोरियो गड़ गयो तो कोई माने? हाँ, ना, नहीं माने। आप है जो वीर विक्रमादित्य जीम, हाँ, सळू करन वो हार गायब हुयो ना, आप उठन गया परा दुकान। हाँ। दुकान गया परा तो वीर जी है जो थोड़ा थोड़ा मोळा। हाँ। थोड़ा थोड़ा तो ये मतलब कपूरा हो जो मतलब मोळो पड़ जाएगा। हाँ, मोळो माडे हो जाए। तो हेठो पूछ्यो के वीर जी रोटी जीमी? हाँ। के हाँ सा जीमी। हाँ। तो वा हेठ तो वा मोळा बोलिया तो ये हेठो ध्यान राख्यो कोनी। हाँ। हेठ तो है जको वीर जी आया उठे दे घरे। हाँ। हेठ घरे जान हेलो कियो हेठोणी ने, हेठोणी बोलिया कोनी, जड़े हुआ देख, हेठो देखियो भाई, जाओ परा के राजा री कसेड़ी। हाँ। उठो है जो राजा री कसेड़ी गया परा। अरे। राजा है जको रजकपुर रा राजा हमासर पूछिया, को बात मुनीम जी बीजे धंधो बीजो केड़ो करे? हाँ। तो बे आपस में बातों बीजी करे आन के भाई धंधो तो भाई जोरदार करे। अरे। आपणे कोई शिकायत नी। हाँ सा। एन मुनीम आपणे 16 रा 20 होना है। हाँ सा। जड़े बा हेठोणी आपरे बा हैंग ये हनोन बीजा करन आपरे जको लास्ट में भी हार पैरूं। हाँ। पण खूंटी रे कने आई, खूंटी में हार हो कोई नी। नी। हाँ। एन हेठोणी विचार कीनो रे, हार जो वीर जी आज चूको है कोई नी। नी। वीर जी हार लेगी। हाँ सा, लेन गया। हमें बा हेठोणी घणी एड़ी हागड़ी, पण हमें वीर जी रे संत जी महाराज कहवावे। हाँ। तो हमें बा हेठोणी जको लटिया ही तोड़े। हाँ। हार तो हार। हाँ सा। हमें जको हेठोणी रे जगह कोई दासी रेवड़ी, उन्हें मेली के जाके हेठो ने बुलान ला। हाँ। तो बापड़ी बा काम करण वाली नाटी नाटी गई उठे दुकान, दुकान माथे पूछ्यो कि हेठ अठे है? हाँ। कि हेठ तो अठे कोनी, के राजा री कसेड़ी गया है। हाँ। तो बा जको बा नाटी नाटी लारे गई। हाँ। ला नाटी नाटी मजनू लारे गई, जणो पूछ्यो कि कीकर आई बाई, के संत के हेठोणी जी बुला, जणो के तो आऊं के। हाँ। तो बा ना जान हेठ ने बात करन पासी घरे गई, हेठ लारे लारे घरे गया। हाँ। घरे गया ने हेठोणी जी ने, हेठोणी लटिया तोड़े, पूछ्यो के हेठोणी आज क्यों बुलायो? हाँ। ते के मारो हार लियो रो। के लियो कण? के वीर जी। हाँ। के गल हुई के वीर जी कोई हार ले? हाँ। 1 रुपये, एक पाई नी सोरे। हाँ सा। वीर जी जो गले रे मां जको आपणे, मैं तो उम्र में ही है जको 12 महीनों लाख री व्यवस्था देखे कोनी। हाँ सा। अन वीर जी ने आया 6 महीना होया है, अन वीर जी है जको ठंडा है, कतरा रिवे कतरा बणिया है। रोज 1.25 लाख बणे। हाँ सा। वीर जी ने मैं नी के हार गैली पाछो भळे बीजो करा देऊं। हाँ। उणी हवायो कराऊं, हमें नई फैसलो रो। हाँ सा। वीर जी ने भाई मारो सोर करणा को। अरे। तो हेठोणी के नहीं, आज थे नवो तो करा दो, वीर जी मुनीम लागोड़ा भळे ले गया तो। हाँ। अरे गेली कोई वीर जी हार ले जावे कोनी। अरे। तो हेठोणी हार हट जा ली। हवे। तो हेठो कह्यो कि थू ठहर, हूँ वीर जी ने पूछ लेऊँ, वीर जी कूड़ बोले कोनी। हवे। ओ भाई, हमें सन्नी जी महाराज पलटे देखो थे। अरे। हमें उठे गया हेठ, वीर जी ने पूछ्यो। अरे। वीर जी ने ठा पड़ गई, हेठ अमन कारण आया है। हवे। के वीर जी थे हार देख्यो हेठोणी जी रो? हवे। के वीर जी के हाँ सा देख्यो। देख्यो। तो के हो कठे? के खूंटी में। हवे। तो के वो हार पासो दो रो। हवे। तो वीर जी के मैं थे लियो है? तो के मैं लियो कोनी। हवे। तो हार देख्यो? हार देख्यो। तो बीजो कोई आयो? के ना। हवे। वीर जी तो भाई हासी के। हवे। तो राजा हेठ खपिया, तो हेठ राजा कने गयो। हवे। होळा होळा जान राजा ने बात करे, मने कयो शर्म आवे, पण हमें वीर जी होंकरे है, पण हार दे कोनी। हवे। तो भाई, आज तो राखो थारे, हवारे वीर जी हार कहूँ हैंग देई। हवे। दे तो कहूँ कोनी। हवे सा। बीजोड़े दिन हवार राजा को, राजा बुलाया वीर जी ने। अरे। के वीर सिंह? के हाँ सा। हेठ रो हार देखियो? अरे। के सा देखियो। तो के पासो दो परो। हवे। तो के सा मैं लियो कोनी। अरे। तो ए जको के दो परो, के सा देखियो न, तो बीजो कोई आदमी मिनख आयो? के ना को आयो। हवे। तो राजा जको हुक्म दियो भाई, वो तो अने जको रुमुंडर माथे लो। हवे। तो अने थोड़ो कूटियो बीजो। हवे। पण राजा तो लियो कोनी तो वो कहूँ के। हवे। राजा बेर को हुक्म दियो, भाई अने जको सौ रंगो कर दो के। अरे। तो ना हाथ पग बाढ़ वीर जी रा। अरे। कुएं रे जते पाणी री पणियार हालती गली। हवे। उण रस्ते रे पाड़े बेवण दियो। अरे। हाथ पग बाढ़िया है। अरे। एन उठे जको बेवण दियो हाथ पग बाढ़। अरे। एन उठे जको वो पड़ियो। हवे। तो उठे जको कहूँ है के उण गोम रे मो बे बापड़ी कोई जटे गोम वे, हवे। जटे जको धर्म करण वाली घणी वे। हवे सा। तो उठे वे धर्म, बे जको पाणी री पणियारी, पाणी लेवण वास्ते ठोम भरणे जाती, मटका भरणे। हवे। जणा है जको सोन सोन ने कोई मोड़ी पीकी जाती, रोटी सूर वीर जी ने मुंडे में मुरियो देती। हवे सा। हवे भाई, इयो करते करते राजा विचार कीनो हाँ। के भाई ओ वीर जी अजी मरियो क्यों कोनी? अरे। तो सन्नी जी महाराज राजा ने जान कह्यो के अण गांव रे मो उण सोरंगी रो पोरो राखो। अरे। अण गांव में सोरंगी ने जिमावे के। हवे सा। अण जिमावे जणो सोरंगी नी मरियो, भी सोरंगी क्यों को मरत नी? हवे। तो सन्नी जी महाराज इयो कह्यो, राजा विचार कीनो। अरे। राजा विचार कीनो के तो भाई ने आज के पोरो राखो, आज जको उणे माथे दो आदमी लगा दिया। अरे। दो आदमी लगा दिया पोरे जको हमें बे ठोम भरणे वास्ते आवे। हवे। ठोम भरणे वास्ते आवे, अन के वेती बापड़ी लुगाई जको बे कोई सती। अरे। बना सूर रोटी ने बे तो मुरियो दे। हवे। तो धके बे तो पोरेदार ऊबा वटे पूछे पकड़ी बने। अरे। के भाई थारे वो कहूँ लागे? हवे। तो के मारे तो कहीं लागे कोनी। हवे। जणो उण सोरंगी ने गांव बारे सिटी बेवण दी। हवे। गांव बारे सिटी बेवणियो, हमें यूं करतो करतो एक घोंसी हो। अरे। तो घोंसी हो जको उण घोंसी रे कहूँ है के हवे सा। वो घोंसी हो जको घोंसी रे घोणी हाकण वालो नी। हवे सा। हमें बा घोंसण के के अपणे उण सोरंगी ने लियो, उण घोणी माथे बैठ रहे। हवे। जण टेम रे मो है जको वो घोंसी है जको गयो राजा कने। हवे। राजा कने गयो, जणो राजा ने कह्यो के सा, मारे सहीजे कोई एड़ो मजूर, हवे। जको आपरो जो हुकुम वे, हवे। तो सोरंगी ने मने दो रो कने मारे घोणी आ कोन, घोणी माथे जको बैठो रहे। हवे। तो राजा कहे, ले जा के। हवे। तो ओड़े वो घोंसी गयो ओड़े वीर विक्रमादित्य कने। हवे। तो हूँ आपने लेवण आयो हूँ, आप म्हारे घोणी बळद हाले जो और डसकारी करणी, बैठा बैठा बळद घणी हाले हाथे, घोलाट माथे बेवणो मैं हाथे। हवे। जणे उण कह्यो, अरे। के वीर विक्रमादित्य कहे, देख भाई, म्हारे तो नी है हाथ, नी है म्हारे पग। हवे। म्हारे बात रो एक बात नेम राखणो पड़ी। अरे। थारे हाथ हूँ म्हारे नाम शनि जी महाराज रोज तेल पळो चाढ़णो पड़ी। हवे। ओ तेल रोज उठते ही एक पळो तेल चाढ़णो पड़े, शनि जी महाराज ने चाढ़तो वे तो हूँ हाल जाऊँ। हवे। तो ओ अपणे कायम होयो। हवे। ओ तय करन आप शनि जी उठो, सोरंगी ने उठायो। हवे। उठाया जो दो जणा आया जो उठा लेन गया आपरा। अरे। जान जो घोणी लाट माथे बेवण दियो। हवे। तो डसकारियों करे है। अरे। एन बळद हाले है। हवे। एन दिन रात घोणी फरे। हवे। अठीने दिन रात घोणी हालती रही है। अरे। हमें जो अठीने जेठ वैसाख रो मास है। अरे। एन सोरंगी सोरठ राग रे मो है जो हमें जो हायड़ो गाणी मोंडी है। हवे। अठीने जो सोरठ राग रे मो है जो हायड़ो करणी मोंडी है, मीठी मीठी राग में। हवे। एन वैराग राग रे मो वो गावे है, जण टेम उण हागे ही उण रजकपुर राजा री बेटी। हवे। उण कोने हुणियो बा राग। हवे। तो मोयड़ी राग रे मो बा कोने हुणी जो बा है जको बा बाई है जको बा राग उणी सोरंगी री कोने उतर गई। हवे सा। तो बा राग कोने उतरी जण टेम रे मो है जको बाई जी कोप कर लियो। हवे। तो बाई जी दासियों ने मेली, आपरी माता ने बात करी है। अरे। कि जको है जको ओ जको और भाई दखण री वाह रे मो है जको रात री टेम में सोरठ राग रे मो है जको ओ गावे है। हवे। इने म्हारे हाथे ब्याव करणो पड़ गयो। अरे सा। तो भाई ये जको राणी राजा ने बात करी। हवे। कि बाई तो कहे को जको अठे को एक रात रात के रागों करे, मीठी मीठी राग रे मो है जको गीत गावे। हवे। उण बाई ब्याव करणो चावे। अरे। एन राजा कह्यो रे कि वो तो सोरंगियो है। हवे। है तो घणी राजपूत। हवे। पण म्हारा हाथों हाथ पग बढ़ा दी, उण तो कोई बाई ने कहे, कोई हाथ पग ही कोनी तो कोई थने कमान कोण दे? हवे सा। थारो कोई ब्याव उणूं करीजे। अरे। बाई के सा परणी तो नहीं परणीजूं के। हवे, बीजे कोने नहीं परणी। नहीं साहब, नी तो हूँ तो ऐसो को आपघात कर खत्म हो जाऊं। हवे। म्हारो ब्याव करो, सोरंगी हूँ करो। अरे सा। तो यूं करतो करतो हमें हुआ, बाई ने घणा ही पंतराई, घणा ही खपिया, पण बाई मानियो कोनी। हवे। जण टेम रे मो राजा भी हुक्म दियो कि भाई, बाई रो ब्याव कर दो सोरंगी हूँ, बाई रा लखण आप एड़ा ही है। हवे। तो बण, वह भाई बण घोंसी ने बुलायो। हवे। घोंसी ने बुला, घोंसी ने बात की, भाई थारे जो घोणी फेरे है नी, हवे। वो सोरंगियो। हवे। इने भाई थारे जोन बनान लाव री म्हारी बाई परणावणी। हवे सा। तो हेंग गांव रा करे खमा खमा राजा आप थे एड़ो थाने जसी कहूं। थोरे हाथ हूँ हाथ बढ़ाया, हाँ। थोरे हाथ हूँ पग बढ़ाया। हाँ। अने उण सोरंगिये ने थे उण बाई क्यों परणाओ? हाँ सा। तो ना बाई रा आपरा लखण है के। हाँ। हठ कर ली बाई परणावणी। हाँ। तो भाई उण सोरंगिये जको भाई उण सोरंगिये ने परणावण वास्ते हावो ले। हाँ। अन घोंसी आपरे घरे गयो है। हाँ। अन घोंसण ने बात कीनी भाई ओमणे जको हाळी है। हाँ। अनो ब्याव राजा री बाई परणावणी। हाँ। अन घोंसण कह्यो रे आ केड़ी कीनी। हाँ। तो भाई ये मैं केड़ी कोनी तो ओमणे जोन बनावणी पड़ी। हाँ। हमें ओटो में जो आप है जो बाजार में गया, कपड़ा बीजा लाया, होनार कने गया, गहणा कराया है। हाँ। अन उण सोरंगी जोन चढ़ाई है। हाँ। अन घोंसी घणो जोन चढ़ा न आप है जो राजा री दरबार जोन पोसी है। हाँ। तो हमें उठे जो उण घोंसी रे आदमी स्यार राख्या उण सोरंगी रे हाथे। अरे। तो बाई रो हथबड़ो पकड़, ओ झालियो बूंडो हाथ रे मो। हाथ तो बालड़ा। हाँ भाई। हाँ, बाई हथबड़ो, बाई झालियो अटो हाथ बूकी अटो। अरे। अने ऊंसा फेरा फेरिया है। हाँ भाई। फेरा फेर अन पसे हुआ, हमें ओटो, उठे जको उन्ने जको राजा वीर विक्रमादित्य ने गीत गाया। हाँ भाई। ए, ओटो सोरंगिया स्यार जणा जान महलात में छोड़ दियो। हाँ सा। महलात में छोड़ दियो। अरे। जन बा जो वीर विक्रमादित्य ने आपरी रोणी ने कहे, वो जो बाई परणाई है नी। हाँ। तो बा उठे महलात में गई, उन्ने बात कीनी कि थू के मने क्यों परणीजी? हाँ। हूँ तो सोरंगी, मारे कोई हाथ नहीं, मारे कोई पग नहीं, मारी कोई गब पहरणो हारे नहीं, मारे कोई नळ झड़कण जाणो हारे नहीं। हाँ। अन थे आ क्यों हठ झाली? अरे। एन मने परणीजी क्यों? हवे सा। तो के मारे जसगी। अरे। एन मारो राखी भगवान शनि जी महाराज, मारी लाज राखी के। अरे। हवे भाई, है जको रात री टेम रे मो है जको महलात रे मो हूता है। हवे। एन पग हाथ वाढिया। अरे। शनि जी महाराज रात रो आया जको हाथ पग दो जोड़ दिया। दिया। हवे सा। तो शनि जी महाराज हाथ पग जोड़ दिया। हवे। हाथ पग जोड़िया, मने हाथ पग जोड़िया जण टेम रे राजा ने बहुत बढ़िया ऊंग आई। हवे। दन खासो दन सड़ियो है, हमें उण बो जको घोंसी कहे जाओ भाई, उणे जको बोने दासियों ने मेली के हेलो करो। हवे। पसे मारे उण मारे मेलूं स्यां जणों ने जको नीसा लावे के थारे जमाई सा ने। हवे सा। हवे भाई, जण टेम रे वो वीर विक्रमादित्य उठिया है। हवे। एन महलात नीसा धम धम नीसा आवे, को महलात पड़ियो पगों गूंजे। हवे। एन राजा कहे, आज मारो महल थरके की करे। हवे सा। ओ महल थरकने लागो, एन राजा उठिया ज्यों तो वो जको अड़ने जाणे कोई होले हुरज ऊगा। हवे। एन राजा रे हेंग देखो जणे वीर विक्रमादित्य हागी। हवे। एन कसड़ी रे मोरा वो है जको वो वीर जी गयो है। हवे। एन राजा है जको हाथ में हूद री आटी लेन हमें आया। हवे। के जमाई साहब है जको मारी हुई गलती। हवे। एन होयो कहूँ, आ मारे हाथों में हाथ पग बढ़ाया। हवे। एन आप रे जको आप सोरंगिया राते तो स्यां जणों जो ऊपर जो थोने मादलो साड़ियो। हवे। एन थोरा ही कहूँ। हवे सा। मने क्षमा कर दीजो। अरे। अब आप ओळखा हूँ जण वीर विक्रमादित्य हागी होते। अरे। ना ना के वीर विक्रमादित्य हूँ कोनी, मारो नाम वीर जी है के। हवे। वाह भाई, अण कह्यो के आप है जको अतरी मारे तक हूद री आटी लेन जवारड़ा करणो काम कोनी। हवे। आप मारे केड़ा ही हो ते मारे हो रोजी हो। हवे। एन इतनी मारे तक मारे अपराध मत छाड़ो, हूँ आपरो बेटो बधूं के। हवे सा। वाह भाई, उठो हमें उणे वो जको बोणिये ने ठा पड़ियो के बे के राजा सोरंगी ने परणायो, उणे हाथ पग आया, हाथ पग आया रखे। अरे। एनर वो है जको हेठियो है जको धोती झाले तो पोतियो पड़े, न पोती झाले धोतियो पड़े, हाथ में हूद री आटी ले। हवे। एन नाटो नाटो गयो उठे जान है जो राजा ने कहे, राजा, आप मारे कारण है जो आपने सोरंगो कीनो, मने वाढो के। हवे। एन मने है जो मने खत्म करो। हवे सा। राजा के विचार कीनो के इनो है तो दोष ना, ओ जो ओ हेलो जो नी आवे, ओ हेठ मने नी के। हवे। तो के हूँ हेठ मने नी कहतो तो मूं है जको इने पाड़तो कोनी। हवे। जण टेम में आप है जो वीर विक्रमादित्य उठिया है। हवे। उण कह्यो के धन्यवाद थोने हेठो। अरे। अरे ओ हेठ थे मारे कोई, हूँ थारे माथे री नी करूँ। हवे। आप है जको थोने मैं क्षमा कर दिया। हवे। नी तो मारे ससुरो जी के, अरे। नी हूँ थोने कहूँ आप है जो मारे कने बेराजो के। हवे। तो आप है जको जेड़ो आसण आप आपरो हो जटे आप है जो हेठ ने समान देन बेवणियो। हवे। हेठ कह्यो, ई तो हूँ मानूं कोनी। अरे। आज मारे घरे आज रोटी जीमणी पड़ी गई। हवे। एन राजा ने थोरा करे, जण टेम रो वीर विक्रमादित्य कह्यो है। हवे। तो के आप है जो मारा मायत बणो। अरे। एन रोटी आपरे घरे आज जीम ले हो। हवे सा। तो रोटी नेती है। अरे। उण रोटी नेती है, न हमें जको बे जीमण वास्ते गया। हवे। तो उठे जको राजा री बाई। हवे। एन वीर विक्रमादित्य। हवे। एन बे हैंग रोटी नेती जी हैंग जीमण ने गया है, उण हेठ रे घरे। हवे। तो बे उण दिन जीमिया। अरे। उण हागे जागे जान राजा के अठे मारे जाजम ढालो के। हवे। हमें उण जागे जाजम ढाली है। अरे। एन वो हमें उण थाल लायो है। अरे। एन वीर विक्रमादित्य राजा जीमण ने बैठा है। हवे। एन उण पाड़े कोई आदमी आ जगह हाळो हो। अरे। हाळो जी ने कहे, हमें सीधे उणे खूंटियों में ध्यान राखजो के। हवे। हमें बे, हमें बैठा खूंटी में जीमे, खूंटी कने को देखो, वो चित्र कोरो है। हवे। तो के वो तो के मोर है, तो के आ वटे ध्यान राखजो के। हवे। हेठ ने कहे, अठे आओ, हेठ अठे आओ। हवे। हेठ बैठा के हमें चित्र कोरो है हमें। अरे। के वो मोर है, तो हमें ध्यान राखजो मोर रो। हवे। हमें वो है जको वीर विक्रमादित्य एक गिलास मुंडे रे मो ले है। हवे। जण टेम रो एक हार रो है जो नख जान वणे डोरे में पूणो हरू हुवे। हवे। तो बे होळे होळे जीमता गया, जीमता गया, सड़ू करन रिया। हवे। पूरो हार हो जके जड़ो हाठ भर हार पोन तैयार कर दियो। हवे सा, खूंटी में टेर गयो। खूंटी में हार टेरोड़ो पड़्यो। हवे सा। हमें बो बोणियो जान राजा रे गळे पड़्यो, ए वीर विक्रमादित्य। हवे। ए वीर जी, क्षमा करणा मोने, मैं थोने अणूतो कबूरो दियो, हाथ पग बढ़ाया, अणो कारण कहूं, एकदम थे कहो क्यों कोई? हाँ भाई। जणो अण कहो के हेठो, जो थारा राजा ने अन थोने हेंगो नी कहो, थे मोन लेता? हाँ भाई। वो सीत रो कोई हार घट सके? हाँ भाई। सीत रो हार नी घट्यो है। अरे। अन सीत रे में मारा सन्नी जी महाराज गया परा। हाँ भाई। सन्नी जी महाराज हार गायब कीनो, सीत रे में प्रकट होया। अरे। थोरे कोई दोष नहीं है। हाँ। थोने कर दिया क्षमा। हाँ। मारो नाम वीर विक्रमादित्य उजनी शहर रो हूँ। हाँ। ओ हार पड़्यो आपरो जो फोर फोर जो नगी ओसो होयो वे तो। हाँ। तो अठे जको हमें आपरे जको जीम जीमान गया है तो हेठ है जको उन्हें जको हेठ गया वो राजा कने आपरे। हाँ। राजा ने कहे सा हुई ने हुई है जको आपरे बाईसा दायजो देणो चाहूँ। हाँ। तो हेठ दायजो दियो है। हाँ। एन अठने जको राजा ही दायजो दी, दायजे री तैयारी कीनी है। हाँ। एन बाई जी ने हीको दीनी है। हाँ। एन उठो है जको डोली जोताई है। अरे। रथ जोत रवाने किया। हाँ। एन आप राजा आया आपरे घरे। अरे। रोण जन घरे आया, खाया पिया ने राज किया। जय शनि महाराज की जय हो। सा आपरे सामने आ बात पेश ही पर दुख भंजन राजा वीर विक्रमादित्य री। और उन्होंने शनि भगवान और माथे कोप्या, शनि भगवान लागा और शनि भगवान कष्ट दियो, बाद रे में शनि भगवान पासा मिला दिया। बहुत ही सुंदर बात ही अपने सामने पेश। और एड़ी बातों हुणवा वास्ते अणी यूट्यूब SPG Marwari ने सब्सक्राइब कर लीजो, घंटी रो बटन दबा दीजो, जणो कई वे हेंगो पहला नोटिफिकेशन आपने मिल जावे। तो अठे जको पासा में मिलोला अगले वीडियो में, जड़ तक आप सभी ने हरिओम, जय महादेव जी की।